अची अंदर मानी खा नौकर थोड़ी है नदी मानी हिते खणी बाबा ॾिसी दो ने तो हिते ही खणी भला आऊं पगरा हाण दोस्त छो भला वेड़ो छो ता वन वन खणी हां मानी हिते खणी जदी अच्छा त जनाब इयो बुधायो त कीए भुली पियाओ किरी जी सिक लगे अच्छा ये ना पीरी जो पैगाम दी पोतो उड़ाम दाया बाबा साईं छाओ तव्हां जो जाहिर पुट थी सारो बची सघां बाक़ी लिखी पढ़ी नथो थी सघां तू मुझी जिंद जान नहीं मुझी मन जी मेहमान आही तो के कहड़ो माऊ दिया सुहणी तू मुझे मिठी मुस्कान तू मुझी जिंद जान राजा साहब वडी शे या छोकरी जेकरे तमाशा कुले में मिलाए पींदी ॾाढी सोनी शौक़ वारी ठाम मुंहिंजी त छोकरी लखन में हिक आहे ऐं हा काफ़ी होशियार थी लगे मुझे तो हिन सां दिलि लगी वई आहे ऐं सोचियां पियो त सॼी ज़िंदगी हिन सां गॾु गुज़ारिया पंहिंजे हथ में अहिड़ी ॻाल्हि आहे मुंहिंजे घर में घिरी ये ॻाल्हियूं पियो करी तूं असांजी रियासत जो राजा आहीं उनजो मतिलबु इहो न आहे त तूं असांजे नंगे में क्यों विझ सरदार हुजण जे नाले असीं तुंहिंजी इज़त था कयूं इज़त पर जेकर ही तूं असांजे नंगे में क्यों विझूं तुंहिंजी अखियूं छिके करियूं तो मुझे तेरे ये चांद छोड़ा के सुठो ना कयो बहादुर खान मूंखे त हाणे डप थी पियो आहे ऐं मुंहिंजे दिलि खे वहम थी पिया किथे हू नवाब खान किथे कुझु करे न छॾियो भर्ती जे जोर से बड़ी रही हुई ये करे राजा नवाब खान बहजी पे अच्छी गयो ना यार थी किस्मत जो उदय किस्मत नाम दे हां जो नारो मंगल खान है मंगल खान हुआ बड़ा है महाराज में बड़ा या तू देर कंदुआ मंगल न मंगल मिठो तो माफी खा भी मिठो छिचे नाम देखा भी इंगो दिनो उधर नाम देखा भी इंगो राजा नवाब खान का मथे जो को बहादुर खान आए था ये करे मुझो आसा के छाए बाकी रहेगा और बहादुर खान के आजाद करने के वो राजा नवाब खान जो सिर्फ हिकड़ी फोन करानी आहे सिर्फ हिकड़ी फोन करानी आहे अली ताउन जे घर मथा वहाई जो शोलो बणजी करकम उन्हें जी छोरी हासिल कर मुमद दुनिया के खबर गंगलू जबल आहे जे सां भी टको पूरा पूरा गाल त लखन में हिक कई
तू जल्द का जल्द मुझे पंचो करे छे न तो मां मरी न मां लुलुर पेरू पटेरो खाऊं सुगदासी असां लाइ आहे किरंग साऊं कॾहिं लप लसीअ ते गुज़ारो कंदा हूं लटा सादा सीधा करे पट पायूं नकी सोन ते सीन पूरा मटा अंधा हेॾो उठ हेॾो मुड़ुस बीठो आहे तोखे ॾिसण में नथो अचे ए न मिड़ी ॿ टे ॾींहं कोई मिलिया नी उन जे करे मूं सम्झो त तो छा सम्झो ए मूं सम्झो तोखे हो खणी मां तोसां प्यार कयां थी तूं मुंहिंजी जान थी वञा थी वञा थी वञा धमाका कयाल सबन के दिखता है पूरा तुम कुछ नहीं करी तो तुम बहादुर खान से नाम ले दिए राजा नवाब के पाले बात बंद है कन्या भूलो मुझे मजबूरी है तुम मुख्य राजा नवाब खान रोके रखो तो तई कभी चले कभी ना अतगर मुझे चौकी में अंकल खान जी बहन माफ कर न तुम्हारे शरीर साए जी मुख्य प्रकार के नारी आप देखिए जमानत जी मेहरबानी होगी राजा नवाब खान मारोड़ जे लाइ तयार थी वञ अॼु आऊं तुंहिंजो मौत बणिजी आयो आहियां तो मुंहिंजे घर ते हला करे सुठो कोन कयो मुझे कब्जे में आए कब्जे ले मरो दे कुत्ता